प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जतकी हमर, हाँ, स्वारथ साधबो ना, ओतकी जीवन में कलेश आही, मैं बता देत हँव। हमन प्रकृति के खिलाफ जात हन ना। पहिली झरिया के पानी झार के पियन, कहाँ के उहाँ नल वल भइया, नंदिया रहय तेमे के पानी झारन अउ पियन, है नी, कोई प्रकार के, है नी, हाँ, बीमारी आन से मारी आ। अउ आजकल जतकी वह गरम पानी पीबे, ततकी सर्दी धराथे। अउ पीबे गरम ते अउ सर्दी धराथे। हाँ, जादा होही बवासीर होही, मरबे त मौसम खतम कर। गरम गरम ल पीबे त गर्मी में कइसे करबे? सब ई तो कारण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ठंडा के समय में हमन हा गर्मी के उपयोग करत हन। एको कनी शरीर ह सहे ठंडा ला, ठंडा घलोक शरीर बर काम के हे नी, गर्मी लगही, हाँ, धूप हे, निधन निकल, हाँ, कूलर में मार, ठंडा ठंडा हवा चलत गर्मी के दिन, हाँ, ठंडा लग गे, हाँ, ठंडी हे, लगाओ, रजाई ओढ़ो, गरम मत ले ओढ़ात हे, पानी गिरही, हाँ, पानी गिरा, झन जा, पानी फिजे 4 महीना के बरसात में। विपरीत होत हन ना, कइसे? बरसात में सब फसल बोथन, अब रबी फसल बोथन, वो देवता धोखा खा जात हे। हव, वो देखथे प्लाट के प्लाट रबी फसल, वो पानी गिरइया कथे, "ये बरसात हे त गर्मी यार," अइसे कहे, त प्लाट के प्लाट बोआ हे गा रबी फसल, वो देवता मन ला चिंता हो गे हे। कइसे करन, ये गर्मी बरसात हे भइया? कथे, "गिरा ना।" कहाँ तमाशा करत हा? वो बोदा रहे जी, फसल नुकसान हो जाही, गिरा दे। तब बरसात के बांटा ला गर्मी में गिरा दे। अब हमन बरसात में, ये दे भीमसनी एकादशी मानही तान गिरी, तोर ददा ल गिरी, वो तो दूसरा एकादशी में गिर गे। कइसे? ये बात हे गा, त हमन विपरीत चलत हन ना, एकरे सेती जीवन ह संकट में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अइसे पानी गिरे कथे बरसात में नहीं, 8 दिन, 9 दिन के झड़ी, अब झड़ी ल जानथन, झड़ी काला कथे तेला नहीं जाने आजकल। नहीं ते एको झन बहू बेटी ल पूछबे, झड़ी काला कथे? What is झड़ी कही हो? ओकर बबा ल नहीं जाने झड़ी ला, है नी? झड़ी काला कथे जानथो? झड़ी वो काला कथे? पान झरथे तेला। बरसात में झड़ी, है नी? 8 दिन, 9 दिन, 1 महीना सूर्य नहीं दिखे, पानी गिरे, हाँ, वो धरती के प्यास बुझा जाए, उसने धान पान हो। आजकल वो तो 1 घंटा गिरथे, है नी? एक कर गिरथे, ओती लाबे ते सूखा बे, या तोल पानी नहीं गिरे, नहीं भाई, नहीं जानन हमन। ते पानी गिरथे कबे ते पगला ते। हव, उसने इसने पानी गिरथे आजकल। त गा, त अइसन नहीं हो, देवता धोखा खा जात ददा हमर करम ला देख के। कइसे? त प्रकृति के हिसाब से हमन ढलबो, तब शरीर स्वस्थ रही, ओकर विपरीत चलबो, तब काला स्वस्थ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रक्त लेकिन अउ कथे, "तुमन जाव, हाँ, ओला जनक के राज में गड़ा दे, अउ गड़हू अउ लहू के झन देखहू रे कि ठुआ करत।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जनक के राज में गड़ा दिन, वापस आ गे, जइसे बइगा मन ठुआ करथे, है नी? तीन सैया म गड़ा दूहू रे, है नी? सहोली के तीन सैया म गड़ाबे, लहुट के झन देखबे कथे, है नी? ठुआ करे हे, गड़ा दिन ददा आ गे। अउ जइसे जनक के राज में, हाँ, वो ठुआ गड़िस हे, काय हो गे ददा? अजी 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भइया, अकाल हो गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया, दुकाल पड़ गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया, दुकाल पड़ गे भइया। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। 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 गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल दुकाल पड़ गे जनकपुर में। गांव के मन सब कहे लगे, "महाराज, पानी के बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नी होय हे, कइसे जीवन चलही?" कहे लगे, "भइया, ये टैक्स वसूल करे हे राजकोष से, ते तुंहरे बर तो हे का जी, इहिंचे समय बिताव, भोजन करो, भजन करो।" वो का जाने 12 साल ले दुकाल होही कही। अब 12-12 साल ले जनता ल पोसना। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। राजा धर्मात्मा हे जनक, कइसे करों? 12 साल होगे दुकाल परात, तब गुरु कर जहूं किहिस वा। त शिव जी कर पहुंचे लग गे, शिव जी के दरबार जात हे जनक जी महाराज। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम।